दामजी बेसड़ला री बातां थे तो पूछो ही मती। जिनसां तो लाया है थारे लागेली जिती। रामजी, जिनसां तो लाया है थारे लागेली जिती हरी। अरे छोटी मोटी तूंबड़ियां रो अनंत न पार। रामजी, छोटी मोटी तूंबड़ियां को अनंत न पार। अरे दो दो तो बरता दो थारे सारे परिवार। रामजी, दो दो तो बरता दो थारे सारे परिवार हरी। अरे एक तो ल्याया छे ब्याई कपड़ा हंदी पोट। रामजी, एक तो ल्याया छे ब्याई कपड़ा हंदी पोट। अरे भाईबंद ने टोपियां, घर बाळा ने लंगोट। रामजी, भाईबंद ने टोपियां, घर बाळा ने लंगोट हरी। अब इतनी देर में ब्याण जी आया। ब्याण जी केवे, ए तो ठीक है, म्हारे वास्ते कांई लाया है? केवण लागा, ब्याण जी के ताई माळा लाया छे विशेष। रामजी, ब्याण जी के ताई लाया माला छे विशेष। अरे 125 सेर को छे मणियो एक एक। रामजी, 125 सेर को छे मणियो एक हरी। अरे भगत वचल प्रभु सार सब काज। रामजी, भगत वचल प्रभु सार सब काज। नानी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज, सीता रामजी ने लाज, राधे श्याम जी ने लाज, जय जय नारायण हरि हरि। अब महाराज जोशी कोकलिया जी झूठ बोलण लागा कि छोटी मोटी जिनसां को तो अनंत न पार। जिनसां इतरो इतरो सामान लाया है कि जिणरी कोई सीमा नी। और केवे कि छोटी मोटी तूंबड़ियां को अनंत न पार, कि महाराज इतनी सारी तूंबड़ियों लाई है जिणरो कोई पार नी है महाराज, तरह तरह री तूंबड़ियां लाई है। अबे केवे कि भाईबंद रे वास्ते, कि भाईबंद रे वास्ते टोपियां लाया है, और के घरवाळा रे वास्ते, घरवाळा रे वास्ते लंगोटा लाया है। ओई जय महाराज, नरसी जी रे कने नहीं है। तो ही थोड़ो थोड़ो झूठ मिलायो। अबे ब्याण जी ने केवे, अरे ब्याण जी के ताई ल्याया माळा छे विशेष। अरे 125 सेर को छे मणियो एक एक। 125 सेर रो महाराज एक एक मणियो, एड़ी मोटी माळा लाया। ब्याण जी के माळा ने कांई करसूं? छाती माथे मेल ने मूंग दाळूं कांई? कांई करूं मैं माळा रो? हैं? ब्याण जी कियो, एड़ा ब्याई ने कठी घर में घालणा री जरूरत नी है। एड़ा ब्याई री कोई जरूरत नी है म्हारे अठे। अठे तो वो हीज रेवेला जो मायरो पूरो जो लिख्यो है वो तो लेन आवेला। अब सब भेळा वेन केवण लागा, अरे खोडीला ब्याई ने यां सूं काढो नी परा, अरे टूटोड़ी ठपरी में वांरा डेरा ही करां। एड़ा खोडीला ब्याई ने अठूं जितना जल्दी वे सके उतना जल्दी बारे काढो, एणा रो अठे कोई काम नी है। महाराज, देखो महाराज, पैसा नहीं है नरसी जी रे कने, धन दौलत नहीं है, तो आज उणां रे साथ में एड़ी हालत वे री है। केवण लागा, अरे फूट्योड़ा घरां में जठे माछर छे घणा, अरे उठे तो ठहराया मेहता नरसी जी तणा। जठे फूटोड़ी टपरी में अनाप ही माछर है महाराज, उठे तो नरसी जी ने ठहराया है। नरसी जी केवे, कोई बात नी, जठे ठहरावे वठे ही म्हारो गिरधर है, हर जीव में म्हारो सांवरियो है। नरसी जी महाराज आपणे डेरा में गया और डेरा में जाइन नरसी जी महाराज केवण लागा, हे सांवरिया, मैं मायरो भरण ने थारी आस में आयो हूँ। नरसी जी महाराज ने सुबह आयोड़ा नरसी जी ने शाम तक कोई पाणी रो लोटो नी पूछ्यो के थे पाणी पी लो। गांव बारे एक फूट्योड़ो मकान हो, उठे नरसी जी ने हैंग सूरियां ने बिठाई दिया। नरसी जी महाराज आंख्यां मूं आंसू पड़ रिया है और सांवरिया ने केवे, ओ जियो गिरधारी नटवर नागरिया, ओ जियो गिरधारी नटवर नागरिया, थारी नानी बाई रो भात भरण ने आजो जी सांवरा, थारी नानी बाई रो भात भरण ने आजो जी सांवरा। ओ जी ओ गिरधारी नटवर नागरिया, थारी नानी बाई रो भात भरण ने आजो जी सांवरा। कद सूं मैं देखूं थारी बाटड़ली। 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 थारी नानी बाई ने आज चुनरिया आजा रे सांवरा। थारी नानी बाई रे चुनरी ओढ़ावण आवो जी सांवरा। ओ जियो गिरधारी नटवर नागरिया। अरे ओ जियो नटवर नटवर नागरिया। थारी नानी बाई रो भात भरण ने आजो जी सांवरा। थारी नानी बाई रो भात भरण ने आजो ओ सांवरा। महाराज, नरसी जी केवे, हे सांवरिया, थारे भरोसे मैं आयो हूँ और तू हाल तक म्हारी आवाज नी सुणी है। म्हारा संत, म्हारा साधु महात्मा सुबह रा भूखा बैठा है, कोई पाणी रो आयन नी पूछ्यो महाराज। आखी रात भजन गायन निकाली। दूजे दिन सुबह वेती नानी बाई तो इतनी राजी हुई कि उणारे बाबोसा आया है। देखो महाराज, अगर एक बेटी ने हेज है तो आपणे पिताजी रो है। एक बेटी राजी वे, आपणे पिताजी रे वास्ते राजी वे। ज्यों ही नानी माई ने मालूम चलियो कि म्हारे पिताजी, म्हारे बाबोसा आया है, महाराज नानी बाई कई राजी हुई। नानी बाई राजी हुई ने महाराज जो मगन भई है, घर में राजी हुई है, आनंद ही आनंद हुई है महाराज। नानी बाई राजी हुई रही है, नाच रही है, कूद रही है, हंस रही है महाराज। म्हारा सांवरिया, म्हारा बाबोसा, म्हारे बाबोसा आया है, म्हारे पिताजी आया है। आज नानी बाई आपणे बाबोसा ने 20 सालां रे बाद में देखण वास्ते जावेला। नानी बाई केवण लागी, हे सांवरिया। नानी बाई आपणी सहेलियां ने साथे ले आपणे बाबोसा रो जठे डेरो दियो है, उठे स्वागत करण वास्ते जावे। किया करे कि घर में जद ब्याव मंडे तब ज्यूं ही ब्याई जी आवे, तब वा बेटी जायन उठे मायरा रे वास्ते स्थापना करिया करे। अब हैंग सहेलियां भेळी वेन नरसी जी रे डेरा माथे गया है। देखो महाराज, अब नरसी जी रे सामने ज्यूं ही नरसी जी रे डेरा माथे नानी बाई पहुंची, नानी बाई आपणी आंख्यां सूं ज्यूं ही आपणे बाबोसा ने देख्या है, जो राजी हुई है महाराज। नानी बाई देखते ही आपणे बाबोसा रे चरणां में प्रणाम कर नानी बाई आपणे बाबोसा रे कने आई और मिलण लागी, हे बाबोसा। बाबोसा खूब लाड कोड करियो और केवण लागा कि बेटा बहुत आछी रहीजे, आशीर्वाद दियो। नानी बाई के, बाबोसा भला पधारिया हो, म्हारे पिताजी खूब अच्छा पधारिया। मैं तो आपरे दर्शन री प्यासी हूँ। 20 साल वेगा है, 20 सालां रे बाद भी म्हारा बाबोसा वेड़ा रा वेड़ा दिख रिया है। नानी बाई आपणे बाबोसा ने केवे, बाबोसा थे आया तो हो, लेकिन मायरो कई लाया हो, कई कई व्यवस्था करी? नरसी जी केवे, तू सब चिंता छोड़, सब काम वे जाई, सब एकदम टकाटक, कोई चिंता नहीं। बस म्हे आयगा जको मोटी बात है, घणा दोरा आया, वो तो पूछ कीकण आया। टूटोड़ी गाड़ी ने हाथे। नानी बाई के, हाथे किणने लाया? आ देख लारे फौज बैठी पूरी। हैंग हुरिया आंख्यां माचर मारे। लारे बैठा बैठा हुरिया तो माचर मारे महाराज। नानी बाई के, हैं, ए मायरेदार आया है? कि हाँ, ए देख लारे देख थारे, ए भगत टीम आई है पूरी मोटी। महाराज 16-16, एक नी 16 सूरिया। और महाराज 16 ही सूरिया रे हालणा री स्टाइल देखो। नरसी जी हाले, लारे एक हाथ राखे, लाइन सर रेलगाड़ी तैयार। नरसी जी आगे इंजन हाले, लारे आ रेलगाड़ी डिब्बा रे ज्यूं धड़ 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 आगे आगे जुड़बो करे महाराज। लाइन सर हैंग हुरिया ऊबा है। नानी बाई रे साथे जितनी भी सहेलियां आई है, सब उणां ने देखने हड़ हड़ हंसे म्हारी नानी बाई रो साथ। अरे काना देर सुणजो म्हारे द्वारका रा नाथ। नानी बाई रे साथे जितनी भी लड़कियां आई, जितनी भी सहेलियां आई, सब हंसण लागी। तब म्हारो नरसी जी केवे, हे सांवरिया, आज म्हारे साथे कोई धन संपदा वाला लोग नी है, जद ए लोग म्हारे माथे हंस रिया है, लेकिन म्हारी आवाज तू सुण रियो सांवरिया, तू म्हारी आवाज सुण रियो है। अठीने नानी बाई, अब देखो महाराज, मने तो ध्यान नी, लेकिन आप लोगां ने ज्यादा ध्यान है कि ब्याव हुए जण घर में आंबो रोपीजे। पहला तो प्रथा ही, आजकल कोनी। अब महाराज घर रे मायने आंबो मोरीज रियो है। अब देखो महाराज, आई नरसी जी रे कने नानी बाई और ब्याव री जो रीत विया करे, वा रीत निभावण वास्ते सब भेळी वेन महाराज। अब हैंग सहेलियां मिलने देखो महाराज, किण प्रकार रो आज जो दिन वे, अबे जो आंबो मोरीजी, अठूं ब्याव री शुरुआत वे जाया करे। अब देखो महाराज, ब्याव री शुरुआत वे री है। नानी बाई हाथ में जल रो कलश लेन आंबो मोरण वास्ते आपणे पिताजी रे सामने खड़ी है। सब सहेलियां नानी बाई रे साथे मिलने गावण लागी। ए सहेलियां रे आंबो मोरियो, ओ सहेलियां रे आंबो मोरियो, ओ सहेलियां रे आंबो मोरियो। देखो महाराज, इतनी देर तो हमजतो कि भजन तो थाने आवे कोनी, ब्याव रा गीत तो थे घणा ही ठुमका लगाए लगाए गावो, हमें गावो कोनी। ए सहेलियां रे आंबो मोरियो, सहेलियां रे आंबो मोरियो। अरे रोप्यो रोप्यो नरसी जी रे द्वारे, रोप्यो रोप्यो नरसी जी रे द्वारे। ओ रोप्यो रोप्यो नरसी जी रे द्वारे। ए रोप्यो रोप्यो नरसी जी रे द्वारे। सहेलियां रे आंबो मोरियो। मिलन सब केवण लागी।